बोरी मुनगा चरचरात ले रांधही, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन हे? अपन खाय ल धरही त ओ कहि कोकियाथे। कइसे डॉक्टर बलावंव? तबियत खराब हे, नी खान दाई, बस आथे ते। त का खाबे? काजू किशमिश खाबे? हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अमली अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती मन। गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे अरनी महतारी। गर्भवती हे ते माता मन अति सुंदरी दिखथे। हाँ, अउ गर्भवती हो ते माता मन संयम नियम से भोजन करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन अउ भजन, कइसे? भोजन, भजन, तीन अक्षर के। कइसे? त भोजन अउ भजन में अंतर का हे? भोजन में मात्रा लगे, मात्रा में भोजन करबे तब ठीक हे। अउ वह जउहा खा देबे नहीं त डब्बा धरही तोला। कइसे? अउ वह जउहा भोजन करबे त तबियत खराब होही नहीं। अउ भजन हे ओकर मात्रा नहीं हे दादा, जतका करबे ततकी फायदा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गर्भवती हे ते माता मन संयम नियम से पहिली भोजन करे। हाँ, पहिली सास के बात ल माने, पहिली बहू बेटी मन। एक थारी निकाले खाबो कहिके, ओकर सास कहे, "जादा झन बोजा, लइका ह लदा जाही, तोर का जाही," कहे। नी खाए गा पहिली दाई माई मन। धक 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 हो जा। कइसे दिखथस रे? धक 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 लागथे दीदी। तैं एको कांवरा नी खाते या, कथे पसिया ल पीथों कहे पहिली। पहिली एक बटकी पसिया ल पिए, कुनकुनहा पसिया ल, त तोर सासू ल पियाथस। कइसे? ओ केवरी लइका सही जी, पेट भीतरी में हे ते ह। अउ जरे ओ पसिया तेती तेती घूमथे लइका। हे भगवान, जरथे भगवान, तेला दाई मन कथे, "अई खेलत हे या खेलत, कहीं प्ले ग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे का? इहाँ हाथ गोड़ लमाए के जगह नहीं हे ते ह।" अउ नी खेले तहू मन गोठियाथे। 3-4 दिन होगे दीदी नी खेलत हे हमर लइका, पसिया ल पी, अभी खेलही, ते दवाई चला नहीं जाना, तब काला खेल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे हमन छत्तीसगढ़िया हन रे भैया, अब बासी नून चटनी खवैया, पहिली बासी खवैया सियनहा मन ला देखना ठोस हे। कइसे? अब आपके मन गरम गरम खात हन, ते मन उसना जात हा। तग, हे नी? तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। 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 हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, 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 जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गर्भवती बढ़े लगे, गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे अउ संयम नियम से भोजन करे। हाँ, आजकल के बहू ते कहि देन उसने, "जादा मत खा, कबे नहीं थारी सुद्धा फेंक दिही।" हमन मरे बर आए हन इहाँ कहि। अब आधा रात के पति आही नहीं तेला कहि, "केरा लानबे, तोर दाई के मारे मरत हन हमन दाई," कहि। अउ 2 दर्जन केरा लानही, ओ कतका जुआन खाही त घर भर के फोकला ल नहीं जानत हे। अउ 2-2 दर्जन केरा ल खाही त लइका बने रही गा। उही साल भर में लोग लइका आथे, हे नहीं, मुड़ी नहीं जमे रहा। हमन कई जगह जाथन त देथे, "ए दे बाबा, एकरे छट्ठी हे।" अउ मुड़ी जमे बने धरबे, कतका दिन होगे, साल भर, काबर केरा ल खाए दुखही लइका गेद गेदहा होगे। पसिया ल पिए रहिते ठोस रहितिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ह संयम नियम ला बिगाड़ डारत हन, एकरे सेती लइका मन सब गड़बड़ होगे। पसिया ल पिए हे ते लइका मन ला कतको घाम में निकाल दे, सियनहा मन ला, ओला लू नहीं लगे। अब आजकल के केरा खाए हे ते वाला, केरा ल घाम में फेंक देन, गिलगिला जथे। तइसने वो लइका मन घलो, "हाँ, धूप हे," कथे, "अउ केरा खाबे?" तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो चीज के समय हे, सब ह, हर समय में खाए के नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अति ह वर्जित हे ना भाई, कइसे? अति करबे ते ह वो घाटच करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी माता गर्भवती सुंदरी दिखत हे। हाँ, 7 महीना, 8 महीना, हाँ। 7 महीना म सधोरी के नियम। अई चल ना यार, तोरो बेटी सधोरी खवाय ल नी जात बहिनी। अइसे हमर दिनचर्या हे हमर छत्तीसगढ़ म। एक झन के बेटी, गांव भर के बेटी। कइसे? चल ना, तोरो बेटी कइसे सधोरी खवाय ल जात। कइसे? वो कहीं नी खाय, बस्साथे ते सधोरी रोटी ल खाही वो। वो जाथे ती मन बोलथे। हमर गांव धार, अब तुमन खवात हो तेला हमन का जात। गर्भवती रथे तेला भुंजवा उंजवा बस्साथे कथे भाई। हाँ, रखिया बरी मुनगा चरचरात ले रांधी, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन हे। अपन खाय ल धरही त, ओ कहि कोकियाथे। कइसे डॉक्टर बलावंव? तबियत खराब हे, नी खान दाई, बस्साथे ते। त का खाबे? काजू किशमिश खाबे? हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अमली अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती मन। हव, हमर गांव धार, अब एती रसगुल्ला झेलत हो तेला हमन का जानत। अलग अलग जिला हे नहीं जी। त गा। अम्मट अम्मट सुहाथे अमली ल खाही, हे नी? हव, कई झन मन छुही नी रहय, पाखा ल चांट दे पहिली। अब तो बिरला वाइट हो गे, काला चांट दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा। उसने स्वभाव हे, गर्भवती रथे ते समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती रहे माता कहीं नी सुहाय ते हो सधोरी खाही गा। कइसे? हाँ, नियम हे, अब कइसे करबे? करथे। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, इमे यही कहाथे, 11 महीना, 12 महीना, या। अंतिम अंतिम 9 नहीं 10 में आ जाथे पुत्र। 12 महीना साल भर होगे, 1 साल ल कान कहाय, 2 साल, 3 साल, 4 साल, इसने गर्भवती रथे कोनो? वो तिलछुल टरत नहीं हे, न वो लइका निकलत नहीं हे दादा। वो तिलछुल टरत नहीं हे, 4 साल होगे, बिना मर्डर करे जाबे नहीं करन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न लइका पैदा आत नहीं हे, 4 साल ल कोन कहाय दादा, 11 साल 11 महीना बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव मन कथे वो गर्भवती नहीं होय बहिनी, ओला केछुआ आजार होय। कइसे? वो पलटही तहन मरही, 9 महीना 10 महीना में लोग लइका आ जाथे। कइसे? 11 साल 11 महीना बीत गे, 11 साल के लइका गर्भ में रही तो महतारी जीव कते कर रही। 10 महीना होथे ते तो रेंगे बुले नहीं सके। 11 साल 11 महीना गर्भवती रही, अरनी मैया खटिया में पलट गे। प्राण कोन जनी हे? भगवान ला आराधना करत हे मालिक। ये का दुख ला धरा दे, दुनिया में सब माता बनथे। ते 9 महीना 10 महीना पुत्र आ जाथे, 11 साल 11 महीना होगे। ये का बीमारी धरा दे, भगवान ला आराधना करे लग गे। तब दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दया ताली बजाना हे। काबर? अरे अरनी मैया दुख में भरे हे, हमन कोई ना कोई दुखी हन सब, कोई ना कोई कारण से। कइसे? चाहे करोड़पति हो, चाहे कोई भी जीव हो, कोई ना कोई कारण से दुखी हन, तो दुख के निवारण हो जाए। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, जो भी तेरे शरण में आया, मन चाहा प्रभु फल पाया। मन चाहा प्रभु फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।